लय आ गीत कोनो खराब ना हो गीत कोनो खराब ना हो उरवा सोचला पर डिपेंड करता नीमन नजरिया से देखो तो नीमन बुझाई खराब नजरिया से देखो तो खराब लागी उड़वा पे डिपेंड करता कि रउआ ओकरा के का जान के सुनता नहीं। एगो मोटरसाइकिल पर एगो लड़का एगो लड़की एक साथ बैठ के जइहा सब तो रउआ ऊपर डिपेंड करता कि सोचे कि भाई बहन जाता कि कोनो प्रेमी प्रेमिका जाता ई तहरा ऊपर डिपेंड करता। गवैया गाई जो मन श्रोता लोग के मांग बा श्रोता के सुनाई है कोनो गाना के 10 मिलियन 50 मिलियन व्यू यही तरह चल जाता जले श्रोता लोग ओकरा के नहीं सुनो जब ले गाना लोग ना सुनी ताले ओकर मिलियन में व्यू जाइए नहीं सुनो। लय बड़ा सुंदर एगो चंचल जी गायक हवन उनकर गाना हिट कइले रहा अभी बाजता मार्केट में का हो अरे की पतिया नदिया पटना बा अरे की पतिया नदिया पटना बा कोरल साला से कहवा देला बढ़िया बात बा लई है लेकिन हमनी का गणेश से कहब जा लय हो से गो बर्तन हो ओमे दूध दही रखी तो आ चाहे दुर्गा जी के प्रसादी रखी तो चाहे मुर्गा जी के टंगरी रखी तो हालांकि इहो सही कहता कतनो खराब लय आ जाता मार्केट में आ जहां स्टेजाम होता हरे राम हरे हरे ओही लाइवा पर नयका लइका लोग गावत आठजाम तक कितना निक लागत सुने में तो उहे लय हो से बर्तन हो छिपा में रख देबा चाकर हो जाई गिलास में रख देबा लम्बा हो जाई लोटा में रख देबा गोल हो जाई लेकिन लय कौन हो अरे की पतिया नदिया पटना बा देवरा ढोरी चटना ए चाचा ये कहे के बा ना बच्चा ई नहीं के कहे तो का कहे लय रही लेकिन ही लय के सहारा लेके लइका को नहीं से कहले का तनी फास्ट रही से कहले कि गणेश जी अरे हो हाय दुलरुआ गौरा के हाय दुलरुआ गौरा के अरे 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 सुमिरन सुंदर लय बजौले जितना सुंदर लय बा उतने सुंदर गीत बा बड़ा रुआ खुश बुझाता नहीं यही भौवा पर निमन लागल है देख ली जैसन जनता खोजता उसन ना देब तो दिक्कत बा बढ़ले बा प्रणाम हाँ जकर्ता मल्लिकार के माध्यम से पुरस्कार बा बन रही आत्मा जहाँ कहीं भटक भगवान आत्मा के शांति दी। देखी गणेश जी के परिवार के दरबार के गीत हम गावतानी तो गणेश जी के परिवार के गानो बजौले हमर बेंजू वाला हम गणेश जी के गीत गावतानी इहो उहे बजौले पार्वती जी भोलानाथ से कहतरी बरसे ला सवानावा तो
चुएला पलानी पलानी रौरा तो बुझाते नहीं खे एहो भोले दानी रानी रौरा संगे संगे पत्थर पर घिसात बानी जी रौरा ना जाए अरे तले के गणेश के नहीं हर लड़का गणेश से कल किए गणेश बाबा हथिया के मुड़िया बोले सुघर सूरिया तनवा बा मानू सके ए बाबा देहिया बाटे भारी तो बहु शोभे सवारी राउ मुँह सके अरे बेदिया बनल बाटे चौड़ा के अरे सुमिरन बानी रउरा सिकंदर भैया क्या करा बारे में अच्छा तू बोल दिया उनके बारे में चाहब की तनियाई रवा के मंच पर एगो माला दिया तना प्यार एक कलाकार खातिर हर जगह गलती ना सिकंदर भैया फोनो राउर आई रहलो सा प्रेम मोहब्बत कलाकार से करे वाला हमारे भाई जी तनी एगो ताली बजा कर वो सब मान सब भगवान के कृपा यही तरह रहे दी रुपया तब देवे पहले फिर उड़वा दे देने दे दी का रोशन जी कही दे दी अच्छा बाद में हार्दिक हार्दिक अभिनंदन रही लड़का गणेश से कल किए गणेश जी ध्यान दीजा मंगल बरसाती बिघ्नोरवादी काल होई रौरा काल के बिनोल बेसी पर तुमन पर देसी दुखरी हृदय विशाल के अरे भाई बल्ला तू दौड़ा के अरे सुबीर